जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया वीडियो में। तो अभी संगवारी हो सुबह के होथे 6 बज के 20 मिनट और ये मैं बनात हूँ अभी मैं चाय, सुबह के चाय बनात हूँ संगवारी हो। सब कोई उठ गए, बस वो नहीं उठे। ये पापा अभी सुबह के गाना सुनथे, भक्ति गाना। तो संगवारी हो, अभी सुबह के बज चुके हैं 9:30। अभी हमन नाश्ता करत हन। नाश्ता में बने हवे यिप्पी और ये देख सकते हो माँ पापा एती। और माँ और पापा नहा डरे, वो हमन नहीं नहाना। वैसु खाना बनात रहिस हे और मैं ह तो नहा नहीं हो, आलसी पलंग सती। खात नहाहूँ संगवारी हो, एकदम भूख लगत रहिस हे, नाश्ता भारी लेट से बना है, 9:30 हो चुके हैं। सब्जी बनात हो संगवारी हो, सब्जी बनात बनात बनाहूँ खात हो, लेकिन सब्जी पहली बना देते हो, फिर ओकर बाद नाश्ता करके नहीं बनाए रहो। त देख सकते हो, यिप्पी बने हवय नाश्ता में, बहुत ही टेस्टी है। दू चार कौरा खाओ, तेकर बाद वीडियो शूट करत हो। तो चलो संगवारी हो, आज मोला राजिम जाना है कुछ काम से, तो मैं नहाहूँ, ओकर बाद राजिम निकलहूँ आज। तो संगवारी, अभी मैं नहा वहा के रेडी हो चुके हैं, एक दोस्त के इंतजार करत हूँ, जैसे ही वो घर आही ओकर बाद जाना है, काबर कि एक हारमोनियम भी ले जाना है मोला, रिपेयरिंग करवाना है दुकान में। हारमोनियम हरे मोर मौसा ससुर जी के, वो हारमोनियम ला बहुत दिन के लाए रहे, मैं रिपेयरिंग में छोड़ना है ओला दुकान में, तो वो हारमोनियम ला लेके जाना है। तो भाई आही तो पकड़ के बैठी, तभी हमन ह ले जा सकथन ओला। तो वहाँ से मोला केसियो लाना है, प्लस बेंजो का वीडियो भी बनाना है, बहुत सारा काम है। तो जल्दी निपटाए के कोशिश करबो, काबर कि धूप बहुत ज़्यादा बढ़ चुके हैं, जल्दी से घर भी आना है वापस। तो अभी भाई के इंतजार करते, जैसे ही आ जाही तुरंत हमन ह राजिम के लिए निकलबो। हमर संगवारी मन ह आ चुके हैं दे, दुष्यंत भाई और जय जोहार। ये पैड मास्टर है, बेंजो मास्टर है, एकर बेंजो काम करवाना है, छोटे पिकअप लगवाना है, बो चलाए बर, केसियो के भी काम करवाना है, हारमोनियम के काम करवाना है। तो चलो संगवारी, अभी हमन निकलत हन, धूप बहुत ज़्यादा हो गई, अभी हो चुके हैं 10:30, 11 बजने वाला है, 15 मिनट बाचे, तुरंत निकलथन, बहुत सारा काम है, लेट मत हो, जल्दी आना है ना भाई। एकदम। चलो तो निकलथन संगवारी हो। त संगवारी हो, अभी हमन ह पहुंच चुके हैं दुकान में और देख सकते हो धूप बहुत ज़्यादा बढ़ चुके हैं, तेकर वजह से एकदम गर्मी गर्मी, पसीना वसीना हो चुके हैं। एती हमन भैया बैठे हैं दुकान के मालिक तारन साहू जी, एती हमर दुष्यंत भाई है और बेंजो वेंजो देख सकते हो, बहुत सारा भी काम करवाना है, तो जल्दी जल्दी करवा के घर निकलना है। एक बार हाय कर दो। हाय, जय जोहार। जय हो जोहार। जय जोहार। कबीर हारमोनियम राजिम के मालिक हरे भैया। अरे। और काफी दिन से हमर मन के दोस्ती है। गर्मी ह बहुत ज्यादा बढ़ चुके है, तेकर वजह से अभी ठंडा पियात हे भैया। ये देख सकते हो, बेंजो ले वाला कस्टमर आए, अभी डील चलत हे। अब वो अरे लक्ष्मण भाई माजा लाए बर गे रहिस हे, भैया के दुकान में काम करथे। त फिर अभी ठंडा मारत हन, गर्मी बहुत ज़्यादा बढ़ गई संगवारी हो, तो थोड़ा हल्का हल्का ठंडा करबो शरीर ला करके। का हरे भाई, वो माजा हरे का? माजा। तो संगवारी हो, अभी हमन ह भैया के घर में आए हवन, तारन भैया के घर में, कबीर हारमोनियम के जो मालिक है ओकर घर में। वैसे पोहा वोहा के व्यवस्था करवाइस हे, भैया बैठे हैं हमर तारन भैया के साला साहब। तो अभी नाश्ता वास्ता करथन, भूख लगत हे, फिर अउ काम करना है, बाँचे है अभी काम करे के, वीडियो वगैरह बनाबो नीचे में जाके, वहू ला आप ला देखाबो। तो संगवारी हो, अभी मैं हा आ चुके हवों घर, 7 बज चुके हैं। आज दिन भर वही तरफ टाइम हो गए राजिम में ही। अरे देख सकत हो, केसियो नया वाला खरीद के ला हूँ, केसियो सिखाए वाला वीडियो डाले बर। मोर और चैनल है केसियो सिखाए वाला, तो मैं और ये दुष्यंत भाई के भी बेंजो रेडी हो गए। ये वाला बेंजो मोर हरे, दुष्यंत भाई के बेंजो ये हरे, और ये हमर स्टूडियो रूम। अभी बेंजो बजात हे, भाई ले लेगे बर आथे, पर दोस्त है डिक्कू है। तो फिर चलो अभी थोड़ा हाथ पैर धो के फ्रेश होथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी 7:30 हो चुके हैं, जल्दी खाना खात हन। ये दे खाना खाए ल बैठ गए हन, काबर कि आज राजिम गे रहे हों तो घर ले खाना खा के नहीं गे रहे हों, बहुत ज़्यादा भूख लगत हे, तो आज जल्दी खाना खात हन। मोबाइल में चार्जिंग भी नहीं है, तो वीडियो ला यहीं पे आज लास्ट करत हों संगवारी हो। मया दुलार बनाए रखो और हमर नवा नवा वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रखो, ताकि जब भी हमन वीडियो डालन तो वीडियो के जानकारी आप ला मिलत रहे। चलो जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।